पुरनिया आदमी खेते में कोड़त रहे, खेत कोड़त रहे। अब बिहाने से तिजहर हो गई, ओकर मेहरारू रहल, लइको रहल, केहू के पानी पिए के ना ले गई। शंकर जी या पार्वती आसमान से जात रहे, लोटा कब हमरा और भोलेनाथ अपना पार्वती के लेके जात रहे। पार्वती मैया कली स्वामी तन्नू को कले का यू रोकत अड़ू अत रोक के पूछी है बुढ़वा के केहू बा ना का, सीटी कटत ना बा, आवाजो कम हो गई। सीताराम हरिओम आवाज बहुत कम हो गई ना, मॉनिटर का आवाज। सीताराम हेलो। पार्वती मैया कली की स्वामी किसान आदमी बियाने से खेत कोड़ा था, आ गर्मी से तुक बुक हो गल बा, एकरा के पूछौ वाला ना बा। शंकर जी कले अपने काम के चक्कर में रहल जाला, पूछल ना जाला। ए धरती पर गरीब अमीर बहुत तरह तरह के लोग बा। गांव में लोग कहला कि बाबा हम बड़ा गरीब बानी, प्लेटफार्म पर जाके देखा गोरखपुर स्टेशन पर को गरीब घूमाता, बहुत से गरीब लोग बा। लोग कहला बाबा हम बड़ा बीमार बानी, हमार बेटा बीमार बा, अस्पताले में जाके पता लगाओ कि को 1000 लोग जुबा। हम लोग से भी गरीब लोग हैं कि नहीं है? नहीं है। पार्वती मैया कली नाई रोरा नीचे उतरी न। शंकर जी कले मेहरारू के जात काहे का फसावत अड़ू, अपन रास्ता पकड़ के चलो। पार्वती मैया ने कहा कि नहीं उतर के पूछिए न, ये बुढ़वा के देख के हमारा बड़ा दर्द होता। शंकर भगवान अइला पर रूप ताना बाना बदल लिया लोग। शंकर भगवान बोले कले चाचा सुनिएगा, बुढ़ऊ बाबा अइले कले कहाँ हो? शंकर भगवान पूछले कि तारा घरे केहू बा ना का? कले कहीं महाराज हमार मेहरारू बा, हमार बेटा नौजवान बा। भोलेनाथ पूछले कि बतावा तारा घर भर बा? सुबेरे से कुदारी चलावत रहा, केहू पूछे वाला ना बा। बुढ़ऊ कहले कि ये बाबा कहली है कि बेटा के पानी लेके आइए, न बेटे आई न मेहरारूए आई। कुदारी चलावत अनी 3 बज गए। शंकर भगवान से पार्वती मैया कहली कि नाथ एक कोनो वरदान देन दे। बुढ़ऊ बाबा से कहले कि बाबा एगो वरदान हमसे मांग ला ली। शंकर जी कहले वरदान मांग लो। तो बुढ़ऊ बाबा कहले रोरा के हई? शंकर जी कहले हम भोलेनाथ हई। वरदान मांग लो। तो बुढ़ऊ कहले बाबा वरदान अगर देवे के बा तो हमके वरदान ये दे दी कि हमार नौजवानी आ जा। बुढ़ौती में कुदारी चलत ना बा, इहो बेमतलबे वरदान मांगता, हम नौजवान हो जाए एकदम लड़का। हाँ तो बुढ़वा एकदम टनाटन लड़का हो गल 16 बरस के। अब कुदारी छना छन चलावा था, बुढ़िया पानी पी के लेके चलल बा। ताकत ये तो कहत ये हमरा खेतवा में कौन लड़का कोड़त था। बुढ़िया नियरे गलिए जब बुढ़ऊ के देखलस, यानी कहीं हारन बाबू कराओ जब तनी कम कले बा, सोझे हारन बाबू। बुढ़िया जब देखलस त कहलस कि दादा ई हमरे बुढ़ऊ हुआ गावना भलते इतर रहले है दादा। आई दादा कैसे जवान हो गई। अब बुढ़िया बैठ के मेरे पर रोए लागल। अब बुढ़िया ये सोचती है हम जल पाए हमार मर्द लड़का, हम कैसे जियब कैसे रहो। जब रोवे लागल तब पार्वती मैया फिर शंकर जी से कहली एगो बात कही। कहले कह। तंचल के बुढ़िया रोत के कुछ दे न दी। शंकर जी कहले लपेटे के जाने लू कि फरियावे के। एक बेर तब मतलब उतार दे के वरदान दे देली। अभी हो गल लड़का, अब बुढ़िया के कौन वरदान दे दी? अब दोनों जने उतरल लोग। पार्वती मैया कली पूछली काहे रोतिया? बुढ़िया से कहले कि काहे रोत अड़ू? बुढ़िया कहलस हमार मर्द लड़का रही हम बुढ़िया रहो, हमसे कैसे जियो? शंकर जी कहले तेहू एगो वरदान मांग ले। तो नीमन बाबू नहीं मांगती है, वो कहतिया हमहू के लड़की बना दी। शंकर जी कहले देखा एक लोग माथा पगलैले न बा। अब बुढ़वा लड़का हो गए, बुढ़ियो कहती अब लड़की बना दो। शंकर जी कहले जो यो मौस यो लड़की बन गई तो लेकर बेटा कुदारी लेके चलल बा। बेटुआ रहल 50 वर्ष के, लोग बालो 16 वर्ष के। अब बेटवा लामे से ताकत कहलस दादा हमार माई बाप ऐसा हो गई हमार माई नियर गईले तब बैठ कर मेड़े पर लगल रोए।
पार्वती मैया कली एगो बात कही, शंकर जी कले अब न कहो, बहुत हो गई। जौन के नहीं जौन देवे के तौने के दे देनी, अब का कहबू।